किए हेबो नवीनकर उत्तराधिकारी से कहिथिले गोटिए कथा एबे कहिले आउ गोटिए कथा बयान बदलिबा नै बढ़िला चर्चा। नवीन को बयान को नहीं तेजिला राजनीति गणमाध्यम को एभली बयान देइछंती नवीन जहाँ शुणिले समस्ते आश्चर्य होइजिबे। नवीन जड़े शांत स्वभावर लोक होई मध्य किभली भाबरे एते पॉलिटिक्स कथा कहि पारिले ताहा एबे बड़ प्रश्न। विजु जनता दल पालन करिछि प्रतिष्ठा दिवस 28 वर्ष रे पदार्पण करिछि बीजेडी। तेबे दीर्घ दिन धरी शासक दल भाबे रही आसिथिबा बीजेडी एथर प्रथम थर पई विरोधी आसन रे रहिथिबा बेले निजर प्रतिष्ठा दिवस पालन करिछि। कार्यक्रम में बीजेडी सुप्रीमो अभिभाषण दे किछि गुरुत्वपूर्ण कथा कहिथिले जहाँ समस्तंकु चकित करि देइथिला। आउ काहेकि नवीन एभली काम कले बोली समस्ते प्रश्न करिसंती। नवीन निज उत्तराधिकारी प्रसंग रे गणमाध्यम को देइछंती रोचक बयान। आउ नवीन कहिसंती मु बहुत लंबा समय धरी अछि आउ उत्तराधिकारी नै मु केबे चिंता करिनि। Well, I'm here for a long time here. I haven't thought about it. तेबे नवीन को बयान को नहीं एबे चर्चा बढ़ी कहीं किछि दिन तले ही नवीन एक प्रतिक्रिया दे कहिथिले जे पांड्यान तांको उत्तराधिकारी नुहंती ओडिशावासी ही तांको उत्तराधिकारी चयन करिवे। तेबे किछि दिनर अंतराय परे नवीन तांको मत कहीं बदलाइले एबे ताकू नहीं राजनैतिक कॉरिडोर रे आरंभ होईछि आलोचना। रिपोर्ट एटीवी ओडिशा लाइव।